बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम स्टूडेंट्स अॼु पाण प्रोटोटाइपिंग जे बारे में डिस्कस कंदासीं। तो सभ खां पहिरियों मॉडल फॉर इंटरैक्शन डिज़ाइन। मॉडल फॉर इंटरैक्शन डिज़ाइन में इहो ॿुधायल आहे त कोई बि जॾहिं सॉफ्टवेयर या कोई इंटरफेस डिज़ाइन थींदो आहे त उन में ही 4 स्टेप्स परफॉर्म थींदा आहिनि। सभ खां पहिरियों आइडेंटिफाई नीड्स और एस्टेब्लिश रिक्वायरमेंट्स, यानी यूज़र्स खां उन सॉफ्टवेयर जूं रिक्वायरमेंट्स कलेक्ट कयूं वेंदियूं आहिनि त यूज़र छा थो चाहे त उन सॉफ्टवेयर या इंटरफेस में कहिड़ियूं फंक्शनैलिटीज़ हुजनि। उहे जॾहिं रिक्वायरमेंट्स कलेक्ट थी वेंदियूं, यूज़र खां रिक्वायरमेंट्स गैदर कंदासीं त पोइ असां उन्हनि रिक्वायरमेंट्स जे बेसिस ते इनिशियल डिज़ाइन कंदासीं। ठीकु आहे, एनालाइज़ उन्हनि रिक्वायरमेंट्स खे एनालाइज़ करे ऐं इनिशियल डिज़ाइन कयो वेंदो ऐं उहा जेका डिज़ाइन असां माइंड जे अंदरि कईसीं या इवन स्केचिस ते कईसीं, उन जे बेसिस ते वरी असां हिकिड़ो प्रोटोटाइप जेको आहे सो डिज़ाइन कंदासीं। बिल्ड एंड इंटरएक्टिव वर्जन, प्रोटोटाइप जेको हूंदो इंटरएक्टिव हूंदो ऐं उन खां बाद में उन प्रोटोटाइप खे असां यूज़र खां टेस्ट या इवैल्यूएट कराईंदासीं। ऐं ज़ाहिर आहे फर्स्ट वर्जन जेको हूंदो प्रोटोटाइप जो, उहो पहिरें दफ़े ई परफेक्ट कोन हूंदो, त यूज़र उन में प्रोटोटाइप खे ॾिसी करे कुझु शयुनि खे ओके कंदो ऐं कुझु शयुनि जे लाइ चवंदो त ही जेके शयूं आहिनि इन्हनि में मज़ीद रिफाइनमेंट जी ज़रूरत आहे। त अगेन असां उहे यूज़र जूं रिक्वायरमेंट्स वठी करे रीडिज़ाइन कंदासीं, यानी उन्हनि रिक्वायरमेंट्स जे हवाले सां ऐं वरी प्रोटोटाइप में उहे शयूं ऐड कंदासीं ऐं अगेन यूज़र खां उहो टेस्ट कराईंदासीं। त इहो साइकिल हलंदो रहंदो, यानी डिज़ाइन, प्रोटोटाइप बिल्डिंग ऐं इवैल्यूएशन, रीडिज़ाइन, बिल्डिंग इंटरएक्टिव वर्जन ऑफ दैट प्रोटोटाइप एंड इवैल्यूएट। इहो साइकिल हलंदो रहंदो जेसि ताईं परफेक्ट उहो प्रोटोटाइप डिज़ाइन नथो थी वञे। ऐं जॾहिं उहो परफेक्ट थी वेंदो त पोइ असां फाइनल प्रोडक्ट जे तरफ़ वधंदासीं, यानी उन प्रोटोटाइप जी एक्चुअल कोडिंग सॉफ्टवेयर डेवलपमेंट शुरू थींदी। नेक्स्ट, व्हाट इज़ यूज़र सेंटर डिज़ाइन। हाणे यूज़र सेंटर डिज़ाइन जे बारे में ॿुधायल आहे त यूज़र सेंटर डिज़ाइन या जंहिंखे असां HCD या ह्यूमन सेंटर डिज़ाइन बि चवंदा आहियूं, त उहा डिज़ाइन आहे छा? इट्स एन अप्रोच टू यूज़र इंटरफेस डेवलपमेंट एंड सिस्टम डेवलपमेंट, यानी जेको सिस्टम असां कोई डेवलप था कयूं या यूज़र इंटरफेस जेको डेवलप था कयूं, उन जे लाइ हिकिड़ी इहा अप्रोच आहे जंहिंमें फोकस हूंदो आहे अंडरस्टैंडिंग द यूज़र्स, यानी असांजो सॼो फोकस यूज़र ते हूंदो आहे। उहो यूज़र हिकिड़ो सेंट्रल पार्ट आहे, यूज़र की कंपोनेंट आहे ऐं प्लस में असां जो फोकस हूंदो आहे त असां यूज़र खे सम्झूं त यूज़र छा आहे, उन जूं रिक्वायरमेंट्स छा आहिनि, यूज़र जा गोल्स ऐं यूज़र जा टास्क छा आहिनि, ऐं इन सां गॾु गॾु उहो जेको सॉफ्टवेयर या जेका प्रोडक्ट ठाहिणी आहे, जंहिं एनवायरनमेंट में उहा प्रोडक्ट ठाहिणी आहे, उन एनवायरनमेंट ते फोकस हूंदो आहे। ऐं उन एनवायरनमेंट जा मुख़्तलिफ़ एस्पेक्ट्स थी सघनि था, फिज़िकल एस्पेक्ट्स उन एनवायरनमेंट जा, यानी लाइटिंग आहे ऐं टेम्परेचर आहे, ऐं प्लस में ऑर्गेनाइज़ेशनल एस्पेक्ट्स थी सघनि था। अगरि कंहिं ऑर्गेनाइज़ेशन में उहो प्रोडक्ट यूज़ थी थिए त उन जा ऑर्गेनाइज़ेशनल एस्पेक्ट्स खे सम्झणो आहे, हायरार्की खे सम्झणो आहे ऐं सोशल एस्पेक्ट्स खे सम्झणो आहे। पे अटेंशन टू दीज थ्रू आउट डेवलपमेंट। ऐं जेको आहे न, इहो ईअं न आहे त वन टाइम इन शइ खे जेको आहे सो असां फोकस कंदासीं। इन्हनि सभिनी शयुनि ते जेको आहे असांजो फोकस रहंदो थ्रू आउट द डेवलपमेंट, यानी जेसि ताईं जेका हले थो पियो डेवलपमेंट जो प्रोसेस, उन दौरान सॼो फोकस रहंदो। ईअं न आहे त शुरूअ में असां इन्हनि शयुनि जी कंसिडरेशन कयूं, कंसिडरेशन थ्रू आउट द डिज़ाइन यानी असांजी रहंदी कंप्लीट जेसि ताईं प्रोडक्ट ठही नथी वञे। ISO ऑन यूज़र सेंटर डिज़ाइन, UCD
जे हवाले सां असांजा हिकिड़ा ISO स्टैंडर्ड्स बि आहिनि. ISO स्टैंड फॉर इंटरनेशनल स्टैंडर्ड्स ऑर्गेनाइजेशन, यानी इहा हिकिड़ी स्टैंडर्ड ऑर्गेनाइजेशन आहे इंटरनेशनल जी, जेका असांखे स्टैंडर्ड्स प्रोवाइड कंदी आहे मुख़्तलिफ़ प्रोडक्ट्स जे हवाले सां. सो हिकिड़ो स्टैंडर्ड आहे 13407, जेको असांखे HCD या UCD यूज़र सेंटर डिज़ाइन जे हवाले सां हिकिड़ो यानी स्टैंडर्ड्स ॾींदो आहे. उन स्टैंडर्ड खे जेकॾहिं असां फॉलो कंदासीं त असांजी जेका प्रोडक्ट आहे उहा वर्ल्ड वाइड एक्सेप्टेबल हूंदी. सो प्रिंसिपल ऑफ ह्यूमन सेंटर डिज़ाइन इहे ई आहिनि त एक्टिव इन्वॉल्वमेंट ऑफ यूज़र, यानी यूज़र्स खे जी इन्वॉल्वमेंट खे यकीनी बणाइणो आहे. यूज़र इज़ द सेंट्रल पार्ट. appropriate allocation of functions between user and system. ऐं उन में असांखे जेके वर्क्स मुख़्तलिफ़ आहिनि या जेका फंक्शन्स परफॉर्म करणा आहिनि त यूज़र खे कहिड़ा फंक्शन्स परफॉर्म करणा आहिनि ऐं सिस्टम या कंप्यूटर मशीन खे कहिड़ा फंक्शन्स परफॉर्म करणा आहिनि, उन्हनि जी प्रॉपर एलोकेशन करणी आहे, माना डिस्ट्रीब्यूट करणो आहे त ही फंक्शन्स यूज़र्स जा हूंदा, ही फंक्शन्स सिस्टम्स जा हूंदा. आइट्रेशन ऑफ डिज़ाइन सॉल्यूशंस, यानी जेके असांजी डिज़ाइन सॉल्यूशंस आहिनि उन्हनि उहे आइट्रेटिवली हलंदा, माना वंस उहे न थींदा पर आइट्रेटिव हूंदा. हिकिड़ो डिज़ाइन सॉल्यूशन वरी ॿियो ईंदो, टियों ईंदो रिफाइनमेंट्स खां बाद में. मल्टी डिसिप्लिन डिज़ाइन टीम्स, ऐं उन में जेके मुख़्तलिफ़ टीम्स इन्वॉल्व हूंदियूं उहे टीम्स बि HCI जी सभिनी डिसिप्लिन्स जेके बि इन्वॉल्व थियल आहिनि HCI में उन्हनि सां रिलेटेड टीम्स हूंदियूं. कुझु टीम्स हूंदियूं जेके सॉफ्टवेयर डेवलपर्स जूं टीम्स हूंदियूं, कुझु टीम्स हूंदियूं जेके साइकियाट्रिस्ट जूं टीम्स हूंदियूं, ऐं कुझु टीम्स हूंदियूं जिन जो तालुक़ु एर्गोनॉमिक्स सां हूंदो, यानी मुख़्तलिफ़ डिसिप्लिन्स सां रिलेटेड टीम्स हूंदियूं. ISO on user centered design, essential activities in human centered design में मेन जेके इम्पॉर्टेंट जेके एक्टिविटीज़ आहिनि HCD जी या UCD जे अंदरि उहे इहे आहिनि त अंडरस्टैंड एंड स्पेसिफाई द कॉन्टेक्स्ट ऑफ यूज़, यानी जेका डेवलप असां करणु वञूं था प्रोडक्ट उन जो कॉन्टेक्स्ट खे अंडरस्टैंड करिणो आहे ऐं स्पेसिफिकेशन उन जी ॾियणी आहे त कहिड़ी इन्वायरमेंट में उहा जेका प्रोडक्ट आहे उहा जेका ठहणु वञे थी प्रोडक्ट उन जो कॉन्टेक्स्ट बि ॿुधाइणो आहे, इन्वायरमेंट बि ॿुधाइणी आहे त किथे यूज़ थींदी. स्पेसिफाई द यूज़र एंड ऑर्गेनाइज़ेशनल रिक्वायरमेंट्स, ऐं प्लस में असां यूज़र्स जी स्पेसिफिकेशन ॾींदासीं त उन प्रोडक्ट जा यूज़र्स केरु हूंदा ऐं उहा प्रोडक्ट जंहिं ऑर्गेनाइज़ेशन जंहिं इंस्टीट्यूट में यूज़ थियणी आहे उन्हनि जूं रिक्वायरमेंट्स छा आहिनि, ऑर्गेनाइज़ेशनल रिक्वायरमेंट्स उहे बि ॿुधाईंदासीं. प्रोड्यूस डिज़ाइन सॉल्यूशंस, ऐं जॾहिं फाइनल प्रोडक्ट ठहंदी आहे उन खां अॻु में असां हिकिड़ो प्रोटोटाइप जेको हिकिड़ो डमी सॉफ्टवेयर हूंदो आहे उहो ठाहींदा आहियूं, यानी असां प्रोटोटाइप ज़रूरी आहे त प्रोटोटाइप बि प्रोड्यूस कयूं. इवॉल्यूएट डिज़ाइंस विथ यूज़र्स अगेंस्ट रिक्वायरमेंट्स, ऐं जेको प्रोटोटाइप असां ठाहे वियासीं उन प्रोटोटाइप जी इवॉल्यूएशन बि करणी आहे, टेस्टिंग बि करणी आहे. कंहिंखां उहा टेस्टिंग कराइणी आहे, उहा यूज़र्स खां टेस्टिंग जेको आहे सो कराइणी आहे. सो इहे शयूं असां हिन में ॿुधाईंदा आहियूं. What is a prototype? What do you think of when you hear prototype? हाणे तव्हां ॿुधायो त प्रोटोटाइप जॾहिं तव्हां लफ़्ज़ था ॿुधो त तव्हांजे दिमाग़ में छा थो अचे? What kinds of prototype have you seen anywhere? अगरि प्रोटोटाइप्स जी थोरी घणी सम्झ आहे त पोइ कहिड़ी टाइप जा प्रोटोटाइप्स अॻु में तव्हां ॾिठा आहिनि इन अदर फील्ड्स और डिसिप्लिन्स ऑन टेलीविज़न, उन जे बारे में सोचो. व्हाट आर दे फॉर, ऐं प्रोटोटाइप्स छा जे लाइ हूंदा आहिनि, कहिड़ो मक़सदु पूरो कंदा आहिनि. सो हाणे हुन जी प्रॉपर डेफिनेशन आहे त इन अदर डिज़ाइन फील्ड्स ऑर प्रोटोटाइप इज़ अ स्मॉल स्केल मॉडल. हाणे प्रोटोटाइप छा हूंदो आहे, कंहिं बि फील्ड में हिकु नंढे पैमाने जो जेको मॉडल हूंदो आहे उनखे असां प्रोटोटाइप चवंदा आहियूं. लेट्स से हिकु कार मैन्युफैक्चरिंग कंपनी आहे त उहा कार मैन्युफैक्चरिंग कंपनी एक्चुअल कार मैन्युफैक्चर करण खां अॻु में उन जो प्रोटोटाइप ठाहींदी आहे
ताकी उन प्रोटोटाइप्स खे ॾिसी करे असां टेस्ट करे सघूं त एक्चुअल जॾहिं कार ठहंदी त उन जी फंक्शनैलिटी कहिड़ी हूंदी या इवन उन कार जेका मिनिएचर कार नंढे पैमाने ते मॉडल ठाहियो आहे उनखे असां स्टेक होल्डर्स खे ॾेखारे सघूं ऐं उन्हनि खां उन्हनि जूं रिक्वायरमेंट्स जे हवाले सां मज़ीद जेके उन में रिफाइनमेंट्स खपनि चेंजिस खपनि यानी डिज़ाइन जे हवाले सां कलर जे हवाले सां उहे पुछी सघूं सो इहे माना हिकिड़ा प्रोटोटाइप जा फ़ाइदा हूंदा आहिनि मिनिएचर बिल्डिंग आर टाउन माना अहिड़े ई हवाले सां जीअं कार एक्चुअल कार मैन्युफैक्चरिंग कंपनी में नंढे पैमाने ते हिकिड़ो मॉडल ठाहींदा आहियूं साॻे तरीक़े सां का वॾी बिल्डिंग ठाहिण खां अॻु में को टाउन इस्टेब्लिश करण खां अॻु में उन टाउन जो हिकिड़ो नंढो प्रोटोटाइप ठाहियो वेंदो आहे उन बिल्डिंग जो हिकिड़ो नंढो प्रोटोटाइप ठाहियो वेंदो आहे ताकी जेको आहे सो स्टेक होल्डर्स खे ॾेखारे सघिजे ऐं उन जी डिज़ाइन खे मज़ीद रिफाइन करे सघिजे इट एग्ज़िस्ट फॉर सम पर्पज़ माना प्रोटोटाइप ठाहिण जा कुझु मक़सद हूंदा आहिनि उहे छा आहिनि शो द कॉन्सेप्ट टू सम स्टेक होल्डर्स माना जेके स्टेक होल्डर्स आहिनि उन्हनि खे कॉन्सेप्ट ॾेखारिणो आहे जेको कॉन्सेप्ट असांजे ज़हन में आहे उहो प्रोटोटाइप जे ज़रिए उन कॉन्सेप्ट खे असां डिस्कस करे सघूं था स्टेक होल्डर्स खे ॾेखारे करे एक्चुअल उहा जेका प्रोडक्ट ठाहिणी आहे उन खां अॻु में गेट फीडबैक अबाउट सम एस्पेक्ट्स ऐं स्टेक होल्डर्स खां उन जे बारे में फीडबैक वठी सघिजे थो टेस्ट सम हाउ इवन असां उन प्रोटोटाइप खे एक्चुअल प्रोडक्ट जे ठहण खां अॻु में टेस्ट बि करे सघूं था जीअं विंग इन विंड टनल यानी हिकिड़ो इहो जेको कॉन्सेप्ट आहे न त वॾी हिकु विंड टनल हूंदी आहे ऐं एक्चुअल एयरक्राफ्ट खे ठाहिण खां अॻु में उन जे मॉडल खे उन विंड टनल जे अॻियां गुज़ारियो वेंदो आहे ताकी ख़बर पए त उन जे जेके विंग्स आहिनि उहे एक्सट्रीम प्रेशर में कीअं बैलेंस थियनि था सो इहे इन जा फ़ाइदा आहिनि यानी मॉडल ठाहिण जा प्रोटोटाइप ठाहिण जा प्रोटोटाइपिंग इन सॉफ्टवेयर इंजीनियरिंग में प्रोटोटाइप छा हूंदो आहे डू सॉफ्टवेयर कंपनीज डू दिस यस सॉफ्टवेयर कंपनी बि जेको आहे प्रोटोटाइप ठाहींदा आहिनि मैन्युफैक्चरिंग कंपनी ऐं ॿियनि फील्ड्स में त ठहंदो आहे पर सॉफ्टवेयर कंपनीज़ जे अंदरि बि एक्चुअल प्रोडक्ट खां अॻु में प्रोटोटाइप या मॉडल ठाहियो वेंदो आहे समटाइम्स डू इट वेल बट समटाइम्स द प्रोटोटाइप इज़ वर्जन 1 अच्छा कॾहिं कॾहिं ईअं हूंदो आहे सॉफ्टवेयर कंपनीज़ जेको प्रोटोटाइप ठाहिनि था उन प्रोटोटाइप खे ई अर्ली वर्जन अल्फा वर्जन फर्स्ट वर्जन तौरु ट्रीट कंदियूं आहिनि ऐं मार्केट में ॾींदा आहिनि कांस्टेटाइन इन लॉकवर्ड माना इहा उन्हनि कांस्टेटाइन लुकवर्ड जी हिकिड़ो कोटेशन आहे त सॉफ्टवेयर इज़ द ओनली इंजीनियरिंग फील्ड दैट थ्रोज टुगेदर प्रोटोटाइप्स एंड देन अटेम्प्ट्स टू सेल देम एज डिलीवर्ड गुड्स मतिलबु सॉफ्टवेयर इंजीनियरिंग उहा वाहिद फील्ड आहे जिते उन्हनि जो प्रोटोटाइप जेको उहे ठाहिनि था उनखे बि मार्केट में सेल कंदा आहिनि ऐं उनखे एज़ अ एक्चुअल प्रोडक्ट तौरु भले अल्फा बीटा टेस्टिंग पर्पज़ जे लाइ ई सही पर एक्चुअल प्रोडक्ट जे तौर ते लॉन्च कयो वेंदो आहे ऐं व्हाट इज़ प्रोटोटाइप फॉर अस यानी HCI में ह्यूमन कंप्यूटर इंटरेक्शन फील्ड में प्रोटोटाइप छा हूंदा आहिनि a series of screen sketches यानी हिकिड़ा अर्ली ड्राइंग्स या स्केचिस हूंदा आहिनि a storyboard a cartoon like series of scenes यानी स्टोरी बोर्ड जे फॉर्म में बि प्रोटोटाइप ठहंदा आहिनि यानी मुख़्तलिफ़ जीअं कार्टून सीरीज़ ईंदियूं आहिनि न्यूज़पेपर वग़ैरह में उन में मुख़्तलिफ़ सीनारियोज़ डिस्कस थियल हूंदा आहिनि अहिड़े तरीक़े सां बि प्रोटोटाइप सॉफ्टवेयर इंजीनियरिंग में ठाहिया वेंदा आहिनि पावर पॉइंट स्लाइड शो या पावर पॉइंट स्लाइड्स बि प्रोटोटाइप खे रिप्रेज़ेंट करण जे लाइ थी सघे थो या सिमुलेशन वीडियोज़ बि ठाहे सघूं था प्रोटोटाइप जे हवाले सां प्रोटोटाइप खे ज़ाहिर करण जे लाइ या कार्डबोर्ड जे ज़रिए यानी असां हिकिड़ा नंढा मॉडल्स ठाहे सघूं था उहे शो करे सघूं था पीस ऑफ सॉफ्टवेयर विद लिमिटेड फंक्शनैलिटी या हिकिड़ो अर्ली वर्जन हूंदो सॉफ्टवेयर जो जेको डमी वर्जन हूंदो उन में फुल फंक्शनैलिटी न हूंदी जस्ट असां हिकिड़ो इंटरफेस जंहिंमें बटन्स हूंदा बटन खे क्लिक करण सां कोई बि फंक्शन न थींदो पर उन बटन्स जी डिज़ाइन वग़ैरह खे ॾिसी सघूं था मेन्यूज़ जेके कम फंक्शनली फंक्शनल न हूंदा पर मेन्यूज़
या आइडिया वठण जे लाइ मेन्यूज़ भी डिज़ाइन करे सघूं था इंटरफेस जे अंदरि. Why prototype in general? Prototype छो ठाहिया वेंदा आहिनि? Evaluation and feedback are central to interaction design. Prototype जो मक़सदु ई इहो आहे त असां उन खे टेस्ट करे सघूं. फाइनल जेका माना प्रोडक्ट आहे उन खां अॻु में असां प्रोटोटाइप खे टेस्ट कराए सघूं स्टेक होल्डर्स खां या स्टेक होल्डर्स खां फीडबैक वठण जे लाइ असां प्रोटोटाइप ठाहींदा आहियूं. डेवलपर्स कैन टेस्ट feasibility of ideas with team. माना उन आइडिया जेको प्रोडक्ट ठाहिणी आहे फाइनल उन आइडिया जी फीज़िबिलिटी खे डिस्कस करण जे लाइ डेवलपर्स प्रोटोटाइप ठाहींदा आहिनि ऐं पंहिंजी टीम सां डिस्कस कंदा आहिनि. स्टेक होल्डर्स कैन सी होल्ड इंटरेक्ट विद प्रोटोटाइप मोर इज़ीली देन अ डॉक्यूमेंट और ड्राइंग. बजाए जो असां का डॉक्यूमेंटेशन कयूं या ड्राइंग ॾेखारियूं असांजो जेको प्रोटोटाइप हूंदो जेको इंटरफेस हूंदो जेको डमी इंटरफेस हूंदो उन जे ज़रिए असां स्टेक होल्डर्स खे ॾेखारे करे असां उन्हनि सां इंटरेक्ट करे सघूं था. स्टेक होल्डर्स उन्हनि खे होल्ड करे सघनि था ऐं पंहिंजा आइडियाज़ शेयर करे सघनि था. टीम मेंबर्स एंड यूज़र्स कैन कम्युनिकेट इफेक्टिवली. यानी जेके टीम में असांजा मेंबर्स आहिनि उन्हनि जे लाइ बि प्रोटोटाइप कम जो आहे छो त उहे पंहिंजी कम्युनिकेशन खे शेयर करे सघनि था. टू वैलिडेट एग्ज़िस्टिंग एंड अदर रिक्वायरमेंट्स या ॿियनि रिक्वायरमेंट्स खे वैलिडेट करण जे लाइ बि प्रोटोटाइप यूज़ थींदा आहिनि. इट encourages रिफ्लेक्शन वेरी इंपॉर्टेंट एस्पेक्ट ऑफ डिज़ाइन. यानी असां सोच वीचार करे सघूं था प्रोटोटाइप जी मदद सां. Prototypes answer questions and support designers in choosing between alternatives. Prototypes में ईअं थी सघे थो त असां वटि जेकॾहिं मल्टीपल हिकिड़ा अल्टरनेटिव्स आहिनि त प्रोटोटाइप इन जी बि असांजी हेल्प कंदो त उन्हनि अल्टरनेटिव्स जे विच में असां डिसाइड करे सघूं त कहिड़ो ऑप्शन असांजे लाइ बेस्ट आहे. इहो प्रोटोटाइप्स जा फ़ाइदा आहिनि. ओके, what to prototype and why? कहिड़ी शइ खे प्रोटोटाइप करणु खपे ऐं छा जे लाइ? प्रोटोटाइपिंग रिड्यूसिस अनसर्टेनिटी. यानी जॾहिं बि असां वटि अनसर्टेनिटी हुजे त असां प्रोटोटाइप जे ज़रिए अनसर्टेनिटी खे ख़तमु करे सघूं था ऐं जॾहिं सर्टेनिटी अची वञे त पोइ असां प्रोडक्ट जी जेको आहे सो डेवलपमेंट जे तरफ़ वेंदासीं. इट कैन बी अ मेजर टूल फॉर रिस्क मैनेजमेंट. रिस्क मैनेजमेंट जे लाइ बि यानी इहो हिकिड़ो असांजो प्रोटोटाइप मदद करे सघे थो. अप्लाई ऑन वॉट एवर यू माइट बी अनसर्टेन अबाउट. यानी कंहिं शइ जे बारे में तव्हां सर्टेन न आहियो त पोइ तव्हां प्रोटोटाइप ठाहियो हुनजो. प्रोटोटाइपिंग टेक्निकल इश्यूज़ ऐं छा खे प्रोटोटाइप करणु खपे. यानी जॾहिं बि असांखे के टेक्निकल इश्यूज़ जे बारे में सर्टेनिटी न आहे त असां उन्हनि शयुनि ते प्रोटोटाइप ठाहींदासीं. प्रोटोटाइपिंग टू एस्टेब्लिशमेंट रिक्वायरमेंट्स. माना जॾहिं रिक्वायरमेंट्स जेको आहे सो एस्टेब्लिश करणियूं आहिनि रिक्वायरमेंट्स खे एसर्टेन करिणो आहे तॾहिं बि असां प्रोटोटाइप ठाहींदा आहियूं. प्रोटोटाइपिंग फॉर यूज़ेबिलिटी कंसर्न्स. अगरि के यूज़ेबिलिटी रिलेटेड के कंसर्न्स आहिनि के इशूज़ आहिनि त यूज़ेबिलिटी में छा थो अची वञे त इहो ॾिठो वञे त उहा प्रोडक्ट केतिरी इफेक्टिव आहे केतिरी इफिशिएंट आहे उन में लर्नेबिलिटी केतिरी आहे यानी जेका प्रोडक्ट ठहे थी ऐं मेमोरेबिलिटी केतिरी आहे यानी उन जे मुख़्तलिफ़ स्टेप्स खे मेमोरी ते लोड केतिरो थो अचे या उहे मुख़्तलिफ़ स्टेप्स यादि करे सघजनि था या न. उन में कहिड़ियूं एरर्स या चांसिस आहिनि ऐं उहा प्रोडक्ट केतिरी सेटिस्फैक्टरी रही आहे. त उहे यानी जेके यूज़ेबिलिटी इशूज़ आहिनि जॾहिं बि उहे बि जेकॾहिं असांखे आहिनि एसर्टेन करणा आहिनि उन्हनि जे बारे में अनसर्टेनिटी खे ख़तमु करिणो आहे तॾहिं बि असां प्रोटोटाइप्स ठाहींदासीं यानी मॉडल्स इहे ठाहींदासीं. वेन एट वॉट लेवल. माना प्रोटोटाइप कॾहिं ठाहींदा आहियूं ऐं कहिड़ी कहिड़ी लेवल्स ते प्रोटोटाइप ठाहिया वेंदा आहिनि. फॉर सॉफ्टवेयर यू माइट प्रोटोटाइप एट वेरियस टाइम्स इन द लाइफ साइकिल. यानी सॉफ्टवेयर इंजीनियरिंग जे मुख़्तलिफ़ जेको लाइफ साइकिल जो मुख़्तलिफ़ स्टेजिस आहिनि उन्हनि मुख़्तलिफ़ स्टेजिस ते असां प्रोटोटाइप्स वारे कॉन्सेप्ट खे अप्लाई करे सघूं था. मुख़्तलिफ़ स्टेजिस ते मुख़्तलिफ़
टेक्निक्स जे ज़रिए प्रोटोटाइप्स ठाहींदा ऐं उन्हनि जा मक़सद बि डिफरेंट हूंदा। सो मेन इन जूं जेके असांजूं लेवल्स आहिनि स्टेजिस आहिनि जिते प्रोटोटाइप ठहंदो आहे उहो कॉन्सेप्चुअल डिज़ाइन, माना जॾहिं बि असां कॉन्सेप्चुअली डिज़ाइन था कयूं कंहिं सॉफ्टवेयर खे, या इंटरेक्शन डिज़ाइन यानी सॉफ्टवेयर जो जेको डेटा फ्लो आहे उहो छा हूंदो, जीअं DFD डेटा फ्लो डायग्राम्स ठाहींदा आहियूं उन लेवल ते बि प्रोटोटाइप्स खे अप्लाई करे सघिजे थो। या जॾहिं असां सॉफ्टवेयर जूं स्क्रीन्स था डिज़ाइन कयूं, इंटरफेसिस था डिज़ाइन कयूं, उन लेवल ते बि प्रोटोटाइप्स खे यूज़ करे सघिजे थो। बेनिफिट्स ऑफ प्रोटोटाइपिंग, प्रोटोटाइप्स जा फ़ाइदा कहिड़ा आहिनि, एक्सप्लोरेशन एंड इवोल्यूशन ऑफ डिफरेंट डिज़ाइन ऑप्शंस, यानी असांखे मुख़्तलिफ़ ऑप्शंस खे एक्सप्लोर करिणो आहे ऐं टेस्ट करिणो आहे त असां प्रोटोटाइप ठाहींदा आहियूं, इहो हिन जो हिकिड़ो फ़ाइदो आहे। इंक्रीज़ कम्युनिकेशन अमंग यूज़र्स एंड डेवलपर्स, यूज़र्स जी पाण में कम्युनिकेशन कराइणी आहे, आइडियाज़ शेयर कराइणा आहिनि यूज़र्स ऐं डेवलपर्स जा, त उन जॻह ते बि जेको आहे सो प्रोटोटाइप ठाहींदा आहियूं, उन जो इहो बि फ़ाइदो आहे। रैपिड फीडबैक ऑन आइडियाज़ एंड चेंजिस, आइडियाज़ एक्सचेंज जे लाइ जेको आहे सो प्रोटोटाइप जा फ़ाइदा आहिनि, ऐं फीडबैक कंहिं बि डिज़ाइन जे हवाले सां फीडबैक प्रोवाइड करिणो आहे त उन जो प्रोटोटाइप्स उते यूज़ थींदा आहिनि, इहो उन जो फ़ाइदो आहे। आइडेंटिफाई प्रॉब्लम्स एंड इश्यूज़ बिफोर कंस्ट्रक्शन, एक्चुअल प्रोडक्ट कंस्ट्रक्शन खां अॻु में जेके प्रॉब्लम्स माना पोटेंशियल प्रॉब्लम्स थी सघंदा उन प्रोडक्ट में, उन्हनि खे आइडेंटिफाई करिणो आहे, उन्हनि खे डिस्कस करिणो आहे। जेको हिकिड़ो एक्सपेंसिव हूंदो जॾहिं प्रोडक्ट ठाहियूं था उन वक़्तु जेकॾहिं असांजूं जेकॾहिं एरर्स अचनि थियूं त उहे एक्सपेंसिव हूंदियूं, पर प्रोडक्ट खां अॻु में प्रोटोटाइप में उहे शयूं जेकॾहिं एरर्स असांजे साम्हूं अची वञनि त उहे एॾियूं एक्सपेंसिव न हूंदियूं। त माना इहो हुन जो फ़ाइदो आहे प्रोटोटाइप्स ठाहिण जो या मॉडल ठाहिण जो, इहो बि फ़ाइदो आहे त उहो असांखे चीपर पवंदो आहे, छो त एक्चुअल प्रोडक्ट अञा न ठही आहे, अॻु में ई उहे जेके बग्स वग़ैरह आहिनि उहे साम्हूं अची विया आहिनि। कॉन्सेप्ट, अच्छा प्रोटोटाइप जॾहिं असां कॉन्सेप्चुअल डिज़ाइन लेवल ते ठाहियूं था त उहा अर्ली इन डेवलपमेंट आहे, यानी अञा असां कंसेप्चुअलाइज़ था कयूं एक्चुअल डेवलपमेंट खां अॻु में, त माना इनिशियल स्टेजिस ते प्रोटोटाइप ठाहिया वेंदा आहिनि। एक्सप्लोर हाई लेवल इशूज़, माना कॉन्सेप्चुअल डिज़ाइन वारो जेको फेज़ आहे उते असां एब्स्ट्रैक्ट लेवल या तमामु हाई लेवल जेके इशूज़ आहिनि उन्हनि खे डिस्कस कंदा आहियूं, जंहिंमें डिफरेंट कॉन्सेप्चुअल मॉडल्स खे डिस्कस करे सघिजे थो। इंटरेक्शन स्टाइल्स, यानी उनखे डिस्कस कयो वेंदो आहे। यूज़र नीड्स एंड कैरेक्टरिस्टिक्स, त यूज़र जूं जेके रिक्वायरमेंट्स छा हूंदियूं उनखे ॾिठो वेंदो आहे, ऐं यूज़ेबिलिटी गोल्स खे ॾिठो वेंदो आहे कॉन्सेप्चुअल डिज़ाइन में। इट इज़ हाई लेवल रिप्रेज़ेंटेशंस, माना हिते जेको आहे न सिर्फ़ु कॉन्सेप्ट्स माना हिकिड़ियूं माइन्यूट लेवल डिटेल्स खे डिस्कस न कयो वेंदो आहे, कॉन्सेप्चुअल लेवल ते असां मेन जेके एब्स्ट्रैक्ट लेवल जा आइडियाज़ आहिनि उन्हनि आइडियाज़ खे डिस्कस कंदा आहियूं। फार फ्रॉम फाइनल कोर एंड GUI, यानी जेका कॉन्सेप्चुअल डिज़ाइन आहे उहा एक्चुअल कोडिंग खां इलाही अॻु में माना परे जी ॻाल्हि आहे, ऐं GUIs खां बि अॻु में जी ॻाल्हि आहे, सिर्फ़ु कॉन्सेप्ट डिस्कस कयो थो वञे। इंटरेक्शन डिज़ाइन जेका ॿी हिकु स्टेज आहे, उन लेवल ते जॾहिं प्रोटोटाइप अप्लाई थो थिए त इंटरेक्शन स्टेज डिज़ाइन स्टेज जेका आहे उन में छा हूंदो आहे, लेटर इन डेवलपमेंट जेको आहे सो उहा कॉन्सेप्चुअल लेवल खां बाद में इंटरेक्शन डिज़ाइन कयो वेंदो आहे। ऐं फोकस ऑन यूज़र वर्क फ्लोस, उन में असांजो जेको फोकस हूंदो आहे उहो यूज़र वर्क फ्लोस ते हूंदो आहे, यानी यूज़र छा थो करे उन खां पोइ नेक्स्ट स्टेप छा थो अचे, माना हिकिड़ा फ्लो डायग्राम ते उनजो फोकस हूंदो आहे। टास्क एंड सिनारियोस यू हैव आइडेंटिफाइड, माना फोकस असांजो उन्हनि टास्क या उन्हनि मुख़्तलिफ़ सिनारियोस ते हूंदो आहिनि जेके तव्हां ऑलरेडी आइडेंटिफाई करे चुका हो। माइट फोकस एट द स्क्रीन और पेज लेवल, माना इन में असांजो जेको फोकस हूंदो आहे उहो स्क्रीन लेवल ते हूंदो। पॉसिबल लाइक आइडेंटिफाई स्क्रीन्स, कहिड़ियूं कहिड़ियूं स्क्रीन्स यूज़ थींदियूं, ऐं
उन्हनि स्क्रीन में मुख़्तलिफ़ कहिड़ा टास्क या एक्टिविटीज़ परफॉर्म थींदियूं ऑर्गेनाइज़ दीज इन ग्रुप्स ऐं उन्हनि एक्टिविटीज़ या उन्हनि टास्क खे ग्रुप में ऑर्गेनाइज़ कयो वञे डिफाइन फ्लोज़ एंड ट्रांज़िशन बिटवीन देम हिकु स्क्रीन खां पोइ नेक्स्ट स्क्रीन कहिड़ी ईंदी उन खां बाद में कहिड़ी स्क्रीन ईंदी यानी इन्हनि ट्रांज़िशन्स खे डिस्कस कयो वेंदो आहे इंटरेक्शन डिज़ाइन लेवल ते इन्वॉल्व यूज़र्स इन इवॉल्यूएशंस ऐं उते जेको आहे सो यूज़र खे इवॉल्यूएशन पर्पज़ जे लाइ टेस्टिंग पर्पज़ जे लाइ इन्वॉल्व कयो वेंदो रिप्रेज़ेंटेशन स्टिल प्रॉब्लम नॉट मच लाइक फाइनल कोड आर इहो जेका लेवल आहे न इंटरेक्शन डिज़ाइन लेवल उहा बि ईअं सम्झो त फाइनल कोड वारी लेवल अञा न आई आहे स्क्रीन डिज़ाइन हिते वरी जेको आहे बिफोर डेवलपमेंट इहो बि डेवलपमेंट खां यानी एक्चुअल इम्प्लीमेंटेशन खां कोडिंग खां अॻु में जो आहे डिफाइन एंड डिफाइन स्क्रीन्स हिते असां स्क्रीन्स खे डिफाइन बि कंदा आहियूं हुन में मज़ीद रिफाइनमेंट बि कई वेंदी आहे ब्लू प्रिंट्स फॉर फाइनल फिज़िकल डिज़ाइन एक्चुअल डिज़ाइंस जे लाइ उहे असांजा हिकिड़ा ब्लू प्रिंट्स या मॉडलिंग या टूल्स एंड यूज़र इवैल्यूएशन बोथ अचीविंग टास्क एंड नेविगेशन यानी असां यूज़र खां इवैल्यूएट कराईंदा आहियूं त टास्क कीअं था परफॉर्म थियनि ऐं नेविगेशन छा आहे बिटवीन माना मुख़्तलिफ़ ट्रांज़िशन्स कहिड़ियूं थियूं अचनि हिकु स्क्रीन खां बाद में छा थो थिए पोइ छा थो थिए नेविगेशन एंड अदर यूज़बिलिटी क्राइटेरिया इहे डिस्कस इहे माना इवैल्यूएट या टेस्ट कया वेंदा आहिनि लो फिडेलिटी हाई फिडेलिटी प्रोटोटाइप्स यानी स्क्रीन डिज़ाइन जेका स्टेज आहे इन में असां लो फिडेलिटी प्रोटोटाइप या हाई फिडेलिटी प्रोटोटाइप्स ॿई यूज़ करे सघूं था लो फिडेलिटी प्रोटोटाइप्स असांजा इनिशियल डिज़ाइन हूंदा आहिनि पेपर ते या जेको आहे सो ड्राइंग्स जे ज़रिए उहो ठाहींदा आहियूं हाई फिडेलिटी प्रोटोटाइप्स असांजा फाइनल प्रोडक्ट वांगुरु ई हूंदा आहिनि पर उहो टेस्टिंग पर्पज़ जे लाइ यूज़ थींदा आहिनि ऐं उन में जेको आहे सो फाइनल प्रोडक्ट वांगुरु ई जेका आहे इंटरेक्शन थींदो आहे ओके लो फिडेलिटी प्रोटोटाइपिंग आहे छा यूज़िस अ मीडियम विच इज़ अनलाइक द फाइनल मीडियम लाइक फॉर एग्ज़ाम्पल पेपर कार्डबोर्ड यानी लो फिडेलिटी प्रोटोटाइप असां जेके ठाहींदा आहियूं उहो पेपर ऐं कार्डबोर्ड ते हूंदा आहिनि ऐं उहे अनलाइक प्रोडक्ट जेका फाइनल प्रोडक्ट आहे उन वांगुरु न हूंदा आहिनि इनिशियल हिकिड़ा डिज़ाइन कॉन्सेप्ट्स आहिनि इट्स क्विक चीप एंड ईज़ीली चेंज ऐं ज़ाहिर पेपर पेन जे ज़रिए या कार्डबोर्ड जे ज़रिए जेकॾहिं ठाहियूं था को प्रोटोटाइप त उहो जल्दी बि ठही वेंदो आहे ऐं चीप यानी असांखे सस्तो पवंदो आहे ऐं ईज़ीली असां हुननि में मॉडिफिकेशन्स करे सघूं था चेंजिस करे सघूं था फॉर एग्ज़ाम्पल स्केचिस ऑफ स्क्रीन जा माना हिकिड़ा ड्राइंग्स ठाहियूंसीं या टास्क सीक्वेंसिस जी ड्राइंग्स ठाहियूंसीं ठीकु आहे पोस्टिट यानी पोस्टिट जेके हूंदा आहिनि नंढा पेपर्स हूंदा आहिनि उन्हनि ते इहे ड्राइंग्स ठाहे सघजनि थियूं स्टोरी बोर्ड्स वांगुरु यानी असां उहे प्रोटोटाइप्स ठाहींदा आहियूं त पहिरीं स्क्रीन ते छा ईंदो नेक्स्ट स्क्रीन ते छा उन खां बाद वारी स्क्रीन ते छा ईंदो storyboards often used with scenarios bringing more detail and chance to role play storyboards छा हूंदा आहिनि जीअं कार्टून सीरीज़ ईंदियूं आहिनि न्यूज़पेपर्स में त पहिरियों सीनारियो हीअ आहे नेक्स्ट सीनारियो में हीअ थो थिए उन खां बाद में सीनारियो में हीअ थो थिए सो आहिस्ते आहिस्ते उहो डिटेल्ड थींदो वेंदो आहे पहिरियों हिकिड़ो सीनारियो आहे उन में मज़ीद डिटेल ईंदी एंड चांस टू रोल प्ले उन में मुख़्तलिफ़ एक्टर्स हूंदा आहिनि जिन जा पंहिंजा पंहिंजा रोल्स हूंदा आहिनि स्टोरी बोर्ड्स में इट इज़ अ सीरीज़ ऑफ स्केचिस शोइंग हाउ अ यूज़र माइट प्रोग्रेस थ्रू अ टास्क यूज़िंग द डिवाइस स्टोरी बोर्ड्स में जेको आहे सो स्टोरी हिकिड़ा डेवलप थींदी आहे ऐं यूज़र खे मुख़्तलिफ़ टास्क मिलियल हूंदा आहिनि जेके आहिस्ते आहिस्ते स्टोरी वांगुरु डेवलप थींदा आहिनि यूज़ड अर्ली इन डिज़ाइन इहे माना असांजा डिज़ाइन फेज़ में शुरूआती तौर ते इहे स्टोरी बोर्ड्स वग़ैरह यूज़ थींदा आहिनि स्केचिंग इज़ इम्पॉर्टेंट टू लो फिडेलिटी प्रोटोटाइपिंग स्केचिंग यानी हिकिड़ी ड्राइंग हूंदी आहे पेपर पेन सां उहे असां इंटरफेसिस डिज़ाइन कंदा आहियूं डोंट बी इनहिबिटेड अबाउट ड्राइंग एबिलिटी इन में ज़रूरत न आहे त तव्हां हाई फाई को बहितरीनु आर्टिस्ट हुजो आम माण्हू बि माना उहा ड्राइंग करे सघे थो स्केचिस ठाहे सघो थो प्रैक्टिस सिंपल सिम्बल्स माना मेन हिकिड़ा सिंपल सिम्बल्स जे ज़रिए असां उहो प्रोटोटाइप ठाहींदा आहियूं
जीअं सिंपल सिम्बल्स मुख़्तलिफ़ जोमेट्रिकल फिगर्स थी विया सर्किल थी वियो स्क्वायर रेक्टेंगल एक्टर स्टिक फिगर्स अहिड़े क़िस्म जूं शयूं कैन यूज़ पोस्ट-इट्स असां छा यूज़ करे सघूं था पोस्ट-इट्स उन जे लाइ यूज़ करे सघूं था ऐं फोटोकॉपीड विडगेट्स अहिड़े क़िस्म जूं शयूं असां यूज़ करे सघूं था स्केचिंग लाइ यूज़िंग ऑफिस सप्लाइज़ असां इवन ऑफिस जे अंदरि जेके मेन हिकिड़ियूं शयूं यूज़ थींदियूं आहिनि उन्हनि खे यूज़ करे सघूं था इंडेक्स कार्ड एंड ईच कार्ड रिप्रेज़ेंट वन स्क्रीन ऑफन यूज़ इन वेबसाइट अक्सर उहे वेबसाइट डेवलपमेंट में बि यूज़ थींदा आहिनि यानी ही अहिड़े क़िस्म जूं ऑफिस सप्लाइज़ जेके आहिनि उहे असां स्केचिंग जे लाइ यूज़ करे सघूं था ओके ratings prototype for tiny fingers to get a good idea get lots of ideas को बहितर आइडिया खे रिफाइन करण जे लाइ ब्रेन स्ट्रॉमिंग यानी कई वेंदी खोड़ सारा तव्हां वटि आइडियाज़ हुजनि त पोइ असां हुन मां हिकिड़ो बहितर आइडिया कढी सघूं था प्रॉब्लम्स विथ हाई फाई प्रोटोटाइप हाई फाई प्रोटोटाइपिंग में कहिड़ा प्रॉब्लम्स आहिनि टू ईज़ी टू फोकस ऑन फिट एंड फिनिश यानी हाई फाई जो मतिलबु आहे हाई फिडेलिटी जेके प्रोटोटाइप्स आहिनि जेके यानी क़रीब तर हूंदा आहिनि फाइनल प्रोडक्ट जे उहे हाई फिडेलिटी प्रोटोटाइप्स में कहिड़ा मसइला अची सघनि था टू ईज़ी टू फोकस ऑन फिट एंड फिनिश यानी उहो जेको आहे न फाइनल प्रोडक्ट जेका आहे न उन जे क़रीब तरीन हूंदो आहे ऐं उन खे चेंज करण ते बि दिलि न चवंदी आहे चेंजिंग उन में ॾाढी ॾुखी थी वेंदी आहे जेके हाई फिडेलिटी जेके प्रोटोटाइप्स आहिनि उन में चेंजिंग करणु काफ़ी मुश्किल आहे ऐं उहो फाइनल माना प्रोडक्ट वांगुरु ई नज़र ईंदो आहे डेवलपर्स रिज़िस्ट चेंजिंग सॉफ्टवेयर डेवलपर्स उन में चेंजिस करण खां थोरा रिलक्टेंट हूंदा आहिनि सॉफ्टवेयर प्रोटोटाइप सेट्स एक्सपेक्टेशंस ऐं उहे प्रोटोटाइप्स जेके आहिनि हाई फिडेलिटी प्रोटोटाइप्स उहे माना यूज़र्स में हिकिड़ियूं हाई क़िस्म जूं एक्सपेक्टेशंस बि जेको आहे पैदा कंदा आहिनि बग्स इन सॉफ्टवेयर प्रोटोटाइप किल्स एंड इवोल्यूशन अच्छा माना जेकॾहिं उन में बग कोई अची थो वञे न हाई फिडेलिटी प्रोटोटाइप में त पोइ टेस्टिंग प्रॉपर न थी सघंदी आहे यानी चेंज करणु जीअं त ॾुखी आहे त पोइ हिकिड़ो बग अची वियो त उन बग खे फिक्स करण में ई एतिरो टाइम लॻी वेंदो जो टेस्टिंग जा ॿिया जेके स्टेप्स आहिनि उहे थियणु ॾुखिया थी वेंदा आहिनि स्टोरी बोर्ड्स आहिनि छा स्टोरी बोर्ड्स are low fidelity visual representation where steps or actions are represented by panels like a comic book ये असां डिस्कस करे आया आहियूं स्टोरी बोर्ड्स ईअं ई हूंदियूं आहिनि जीअं कार्टून सीरीज़ न्यूज़पेपर्स वग़ैरह में हूंदियूं आहिनि जंहिंमें मुख़्तलिफ़ सीनारियोस खे डिस्कस कयो वेंदो आहे हिकु सीनारियो वरी उन खां पोइ ॿियो सीन छा थियो अहिड़े क़िस्म जूं शयूं principle and variations as usual it's here storyboard should be real and representation माना storyboards तव्हां जॾहिं ठाहियो त उन में रियलिटी खे मद्देनज़र रखो त रियल लॻे ऐं उहो रिप्रेज़ेंट करे सिचुएशन खे न कि उन में कंप्लीशन जी तरफ़ ज़ोर हुजे ऐं जेको आहे सो एब्स्ट्रैक्ट लेवल जो हुजे ठीकु आहे यूज़ड इन डिफरेंट वेज़ एट डिफरेंट फेज़िस माना जेके आहिनि पंहिंजो स्टोरी बोर्ड्स उहे मुख़्तलिफ़ फेज़िस में मुख़्तलिफ़ उन्हनि जो यूज़ेज हूंदो आहे फोकस ऑन यूज़र टास्क उहो डिपेंड थो करे त यूज़र जा टास्क या उन्हनि जा वर्क फ्लोस कहिड़ा आहिनि या कहिड़े कॉन्टेक्स्ट में यूज़ थो थिए त उहो डिफरेंट सिचुएशन में डिफरेंट स्टोरी बोर्ड्स जो यूज़ेज हूंदो आहे लो फिडेलिटी ड्राइंग ऑफ स्क्रीन मेन्यूज़ अच्छा प्रिंसिपल्स डिस्क्राइब अ सीनारियो माना उन में असांजो फोकस हूंदो आहे त असां सीनारियो खे ऐं उन जे इंटरेक्शन ते जेको आहे सो फोकस कयूं कंटेंट्स एक्सप्लेनेशन ऐं उन्हनि स्टोरी बोर्ड्स जे अंदरि असां हिकिड़ा कमेंट्स बि लिखी सघूं था नोट्स बि लिखी सघूं था जेके उन जी एक्सप्लेनेशन्स खे जेको आहे सो जेको आहे डिस्कस कयो वेंदो
This shows high level of view of users involved in the other storyboards. ही माना हिकिड़ी फिगर आहे जंहिंमें storyboards खे डिस्कस कयो वियो आहे. हिते annotations यानी उनजी जेको आहे सो comments भी लिखिया विया आहिनि scenarios में. Storyboard for a website, for photographers, sequence of pages. Even हिकिड़ा मुख़्तलिफ़ storyboards जा examples आहिनि. High fidelity prototyping छा हूंदी आहे? Uses material that you would expect to be in the final product. यानी high fidelity product prototyping में तक़रीबन उहो ई material यूज़ थींदो आहे जेको तव्हांजी final product में थियणो आहे material. Prototypes looks more like the final system. तक़रीबन final जेका product आहे उन जे क़रीब तरीन हूंदो आहे इहो high fidelity prototype. As compared to low fidelity prototype जेको आहे उन में असांजा concept ते ideas ते discuss थियल हूंदो आहे उहो high यानी real product वांगुरु न हूंदो आहे low fidelity prototype. For a high fidelity software prototype common environments include यानी high fidelity prototype जेके आहिनि उहे कहिड़ी मैक्रोमीडिया ऐं विजुअल बेसिक ऐं स्मॉल टॉक लैंग्वेजेस में ठाहिया वेंदा आहिनि. Danger that users think they have a full system. माना हिकिड़ो ड्रॉबैक आहे हाई फिडेलिटी प्रोटोटाइप जो त यूज़र उन प्रोटोटाइप खे ई फाइनल प्रोडक्ट सम्झणु लॻंदो आहे. ओके बेनिफिट्स इहे आहिनि हाई फिडेलिटी प्रोटोटाइप जा त उहो रियलिस्टिक हूंदो आहे. रियल जेका प्रोडक्ट आहे उन जे क़रीब तरीन हूंदो आहे. क्लोज़र टू फाइनल प्रोडक्ट. गुड फॉर डेवलपर्स एंड यूज़र्स जेको यूज़र्स ऐं डेवलपर्स खे रियल हिकिड़ो फील ॾींदो आहे प्रोडक्ट जी. कैन कलेक्ट मेट्रिक्स ऐं हाई फिडेलिटी प्रोटोटाइप में असां मुख़्तलिफ़ मैट्रिक्स बि माना कलेक्ट करे सघूं था त भई जेकॾहिं असां क्लिक था कयूं कंहिं बटन खे त पोइ हुनजो रिज़ल्ट अचण में केतिरो टाइम थो लॻे अहिड़े क़िस्म जो टाइम वग़ैरह बि असां कैलकुलेट करे सघूं था हाई फिडेलिटी प्रोटोटाइप में. लिमिटेशंस हिन जो इहे आहिनि त एक्सपेंसिव हूंदो आहे ऐं जेको आहे सो उन में टाइम लॻंदो आहे. हाई फिडेलिटी प्रोटोटाइप खे डेवलप करण में टाइम लॻी वेंदो आहे. एॾो रैपिड न हूंदो आहे. रैपिडली असां नथा ठाहे सघूं. ऐं रिलक्टेंस टू चेंज यानी हाई फिडेलिटी प्रोटोटाइप में चेंज अचणु ॾुखियो हूंदो आहे काफ़ी. जेकॾहिं असां लो फिडेलिटी प्रोटोटाइप जी ॻाल्हि कयूं त उहो त हिकिड़ी ड्राइंग हुजे आहे या हैंड ड्रॉन स्केचिस हूंदा आहिनि त उन में चेंज आराम सां थी वेंदी आहे. पर हाई फिडेलिटी प्रोटोटाइप में चेंजिस अचणु उहा ॾुखी हूंदी आहे या इवन डेवलपर रिलक्टेंट हूंदा आहिनि त इहा चेंज आणण जे लाइ टाइम लॻी वेंदो आहे. कंप्रोमाइज़िस इन प्रोटोटाइपिंग. मुख़्तलिफ़ प्रोटोटाइप में मुख़्तलिफ़ कंप्रोमाइज़िस हूंदा आहिनि. ऑल प्रोटोटाइप्स इन्वॉल्व कंप्रोमाइज़िस. For software-based prototyping, maybe there is a slow response, sketchy icons, limited functionality. Software-related prototype में इहो आहे त असांजा icons जेके आहिनि उहे sketchy हूंदा यानी उहे ड्राइंग्स हूंदियूं ठीकु आहे. या रेस्पॉन्स असांखे एॾो जल्दी न मिलंदो. हुनजो लिमिटेड फंक्शनैलिटी उन्हनि जी जेका फंक्शनैलिटी आहे एज़ कंपेयर टू ॿियनि मैन्युफैक्चरिंग प्रोटोटाइप जे उहा फंक्शनैलिटी बि उन्हनि में घटि हूंदी. टू कॉमन टाइप्स ऑफ कंप्रोमाइज़िस इहे आहिनि त हॉरिज़ॉन्टल हिकिड़ा टाइप जा प्रोटोटाइप आहिनि जिन में प्रोवाइड वाइड रेंज ऑफ फंक्शंस. माना हॉरिज़ॉन्टल प्रोटोटाइपिंग में खोड़ सारा फंक्शंस त हूंदा पर विद लिटिल डिटेल. माना हर फंक्शन जी थोरी थोरी डिटेल हूंदी तॾहिं ई उहे एक्स एक्सिस या हॉरिज़ॉन्टल लेवल्स ते घणा फंक्शंस खे कवर करे सघजंदा. वर्टिकल टाइप जेके प्रोटोटाइप्स आहिनि उन्हनि जी वरी कंप्रोमाइज़िस इहे आहिनि त प्रोवाइड अ लॉट ऑफ डिटेल. वर्टिकली उन में हर फंक्शन जी डिटेल त इलाही हूंदी पर घटि फंक्शंस खे कवर करे सघिजे थो वर्टिकली. Compromises in prototype must not be ignored. उन्हनि कंप्रोमाइज़िस खे बि ज़हन में रखणु खपे. उन्हनि खे असां कंप्रोमाइज़िस खे इग्नोर नथा करे सघूं जेके कंप्रोमाइज़िस इनहेरेंटली प्रोटोटाइपिंग में हूंदा आहिनि. प्रोडक्ट नीड्स इंजीनियरिंग ऐं प्रोडक्ट्स जेके आहिनि उन में फाइनली असां इंजीनियरिंग ई कंदासीं अॻिते हली. माना ईअं न सम्झो वञे त प्रोटोटाइप्स जे अंदरि इम्प्रूवमेंट करे करे फाइनल प्रोडक्ट ठाहिणी आहे. न, प्रोटोटाइप्स जो पंहिंजो फंक्शन आहे पर जॾहिं फाइनल प्रोडक्ट थींदी त असां सॉफ्टवेयर इंजीनियरिंग जे सभिनी प्रिंसिपल्स खे
इस्तेमाल करे ई उहा फाइनल प्रोडक्ट ठाहींदा। पॉसिबल प्रॉब्लम्स विद प्रोटोटाइपिंग, प्रोटोटाइपिंग सां जा पॉसिबल प्रॉब्लम्स कहिड़ा थी सघनि था? प्रेशर टू इनहांस प्रोटोटाइप टू बिकम डिलीवर्ड सिस्टम, जेके असांजा स्टेक होल्डर्स आहिनि या जेके यूज़र्स आहिनि उहे प्रोटोटाइप खे ॾिसी करे ऐं चवंदा आहिनि त हाणे हिन प्रोटोटाइप खे ई इम्प्रूव करे असांखे प्रोडक्ट ठाहे ॾियो, जेको कॾहिं कॾहिं पॉसिबल न हूंदो आहे। प्रोटोटाइप जो मक़सदु ई इहो आहे त असां यूज़र्स खां फीडबैक वठूं, पर उन प्रोटोटाइप खे फाइनल प्रोडक्ट में कन्वर्ट करणु कॾहिं कॾहिं पॉसिबल न हूंदो आहे। त उहो फ्रॉम क्लाइंट या मैनेजमेंट साइड खां अहिड़े क़िस्म जूं डिमांड्स ईंदियूं आहिनि। बोथ सी कोड, सी ऑलमोस्ट वर्किंग सिस्टम, ऐं उहे माना क्लाइंट ऐं मैनेजमेंट उहे जेका आहे सो उन प्रोटोटाइप खे ई माना सम्झंदा आहिनि त इहा असांजो कंप्लीट सिस्टम आहे ऐं बसि इहा ई जेको आहे सो हुन में कोडिंग थींदी। सो उहो प्रोटोटाइप अलॻि शइ आहे, जॾहिं त फाइनल प्रोडक्ट खे ठाहिणु वरी हिकिड़ो अलॻि सिनारियो आहे। वाई नॉट यूज़ द प्रोटोटाइप, प्रोटोटाइप खे प्रोडक्ट हा माना यानी क्लाइंट्स जी इहा हूंदी आहे त छो न असां हिन प्रोटोटाइप खे फाइनल प्रोडक्ट तौरु इस्तेमालु कयूं। इहे बि माना हिकिड़ा प्रेशर हूंदा आहिनि। प्रोटोटाइप बिल्ड फॉर क्विक अपडेट्स, सो नो डिज़ाइन सो हार्ड टू मेंटेन। प्रोटोटाइप्स जो मक़सदु इहो हूंदो आहे त हुन में जीअं चेंजिस जेके अचनि थियूं साम्हूं उन्हनि खे जल्दी चेंज करे सघिजे, त उन्हनि प्रोटोटाइप जी का प्रॉपर डिज़ाइन न हूंदी आहे, माना फॉर्मल हिकिड़ी का डिज़ाइन असां न कंदा आहियूं त भई प्रोटोटाइप जो मक़सदु इहो आहे त असां लुक एंड फील ॾेई सघूं फाइनल प्रोडक्ट वारी, त उन जे लाइ का प्रॉपर माना हिकिड़ी डिज़ाइन न थींदी आहे आइडिया। ठीकु आहे। अगली कोड, नो एरर चेकिंग, ज़ाहिर आहे प्रोटोटाइप जेकॾहिं असां जल्दी जल्दी में ठाहियो आहे त उन में को एरर चेकिंग जो मैकेनिज़म बि न रखियलु हूंदो आहे, या उहो जेको कोड आहे उहो को सिस्टमेटिक कोड न हूंदो। अगरि नंढे पैमाने ते प्रोटोटाइप खे ठाहिण जे लाइ कोडिंग बि कई आहे त उहा कोडिंग का सिस्टमेटिक कोडिंग न हूंदी, छो त फाइनल प्रोडक्ट जे लाइ सिस्टमेटिक कोडिंग कई हूंदी। ऐं रॉन्ग इन्वायरमेंट, ज़ाहिर आहे प्रोटोटाइप खे फाइनल प्रोडक्ट खां ईअं बि डिफरेंट आहे त फाइनल प्रोडक्ट में त असां पूरी इन्वायरमेंट जो बि ख़्यालु रखंदा आहियूं, जॾहिं त प्रोटोटाइप में इन्वायरमेंट खे एॾो माना कंसीडर कोन कयो वेंदो आहे। एंड देन कंस्ट्रक्शन, taking the prototype or learning from them and creating a final product। पहिरियों त असां प्रोटोटाइप्स खे जेको आहे वठी करे उन मां लर्न करे उन खां बाद में असां जेके शयूं असांखे फीडबैक मिलिया असां उन फीडबैक जे बेसिस ते फाइनल प्रोडक्ट ठाहींदा आहियूं। क्वालिटी मस्ट बी अटेंडेड टू यूज़बिलिटी ऑफ रिलायबिलिटी, रोबस्टनेस। ज़ाहिर आहे प्रोटोटाइप त ठीकु आहे, पर जॾहिं असां फाइनल प्रोडक्ट ठाहींदासीं त पोइ उन में असांखे यूज़बिलिटी खे कंसीडर करिणो पवंदो आहे, त उहा जेका आहे यूज़बिलिटी में इहो थो अची वञे त तव्हांजी प्रोडक्ट रिलायबल बि हुजे, रोबस्टनेस बि हुन जे अंदरि हुजे, मेंटेनेबिलिटी बि हुजे, पोर्टेबिलिटी बि हुजे, एफिशिएंट बि हुजे, यानी यूज़बिलिटी कंसर्न्स खे एड्रेस कयो वेंदो आहे फाइनल प्रोडक्ट में, न के प्रोटोटाइप में। प्रोडक्ट मस्ट बी इंजीनियर्ड, ऐं इंजीनियरिंग जा प्रिंसिपल्स खे अप्लाई करे ई प्रोडक्ट ठहंदी। प्रोटोटाइप में असां इंजीनियरिंग प्रिंसिपल्स खे एॾो कंसिडर न कंदा आहियूं। इवोल्यूशनरी प्रोटोटाइपिंग, प्रोटोटाइप ॿिनि क़िस्मनि जा हूंदा आहिनि, हिकिड़ा हूंदा आहिनि इवोल्यूशनरी, यानी असां प्रोटोटाइप खे प्रोग्रेस करे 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 फाइनल प्रोडक्ट ताईं पहुचंदा आहियूं। कुझु प्रोटोटाइप्स थ्रू अवे हूंदा आहिनि, यानी असां प्रोटोटाइप्स खे ठाहियोसीं, यूज़र खां फीडबैक वरितोसीं, आइडियाज़ वरितासीं ऐं हाणे असां प्रोटोटाइप खे उछलाए छॾींदासीं ऐं फाइनल प्रोडक्ट ते कमु कंदासीं। इहे आहिनि थ्रो अवे प्रोटोटाइप। कुझु प्रोटोटाइप अहिड़ा हूंदा आहिनि त हुन प्रोटोटाइप्स में ई असां रिफाइन कंदा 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 ऐं आख़िर ताईं फाइनल प्रोडक्ट ताईं पहुचंदा आहियूं। दैट्स इट फॉर टुडे गाइस। सो ही तव्हांजो प्रोटोटाइप्स जे हवाले सां थी वियो। पाण फर्दर कॉन्सेप्ट्स वरी कमिंग क्लासिस में डिस्कस कंदासीं।